हाँ जी सत श्रीकाल जी नमस्कार तो होर सुनाओ किदा ठीक ठाक हो जी। तो बाकी तुहाडा सारिਆਂ ਦਾ जी अपने यूट्यूब चैनल उत्ते स्वागत आ जिहदा नाम है बलजीत पंजाबी इंट्रोडक्शन। तो सज्जनों मैं इत्थे हेवड़ विच रहिंदा हैगा ते टैनीसन जिहड़ा स्ट्रीट आ उहदे उत्ते रहिंदा हैगा। तो बाकी मैं इत्थों गैस स्टेशन ते आउंदा हुंदा इत्थे गैस पाउंदा हुंदा बलैरो गैस स्टेशन आ। बाकी तुहानूं मैं दस दिंदा सारी इन्फॉर्मेशन जी। तो एक ये बंदा हैगा ये जिहड़ियां आह रैफ्रिजरेटर तुसीं फ्रिजां देख रहे हैं ये बेचदा हैगा ते ब्रैंड न्यू नहीं है पर है नवीआं होईआं ते फिक्स करके बेचदा हैगा। जे तुसीं ना फ्रिजां दी तुसीं कीमत बाहर जाके देखो ते तुहानूं मेरा ख्याल $3-4 होएगी ना। इन्हां चों कई LG आ, हाँ देख लो जी LG ब्रैंड आ ते कई सैमसंग भी आ सारा सैमसंग इधर LG आ जी। तो बहुत वधिया फ्रिजां देख लो नवीं कंडीशन च पईआं हैगीआं तुसीं देख सकते हो क्योंकि मेरा ख्याल बंद किया आ देख लो जी। बहुत वधिया प्राइस से तुहानूं दे देगा तुसीं इन्हां बाकी गल कर लिओ बहुत सोहणियां फ्रिजां है जी। आ देख लो सजना उन्हें मैनूं तां कहा कि मैं इहदा कस्टमर बहुत देर तो हाँ जी। तो बाकी तुसीं आके देख सकते हैं खुद बहुत सोहनी कंडीशन च पईआं हैगीआं। बाकी जिन्ने मेरे वीर घरां वाले आ देख लो तुहानूं जे पसंद आ ते आके देख लिओ। इस तो कई फ्रिजां पईआं हैगीआं बहुत सोहनी कंडीशन दे विच आ देख लो कोई 2019 आ कोई 2018 आ कोई 21 आ नवीआं पईआं जी। आ देख लो तुसीं देख सकते हैं सोहणियां फ्रिजां जी। बाकी मैनूं ज़्यादा तो नॉलेज नहीं दी फ्रिजां बारे जी तुसीं खुद आके देख सकते हैं ते बाकी तुहानूं ओह आके दस दिंदा ते तुहाडे नाल गल कर लैंदा जी। ते बाकी अपना ओह नंबर बोल देगा ते तुसीं उस तो डायरेक्शन ले सकते हैं। Your name is Peter, right? Yeah, Peter. See guys, this is Peter right here. Hi. He's the owner. So you want to talk to about your freezer? Yeah, all the refrigerator repair with 3 months warranty. After we repair, we run maybe 1 week, 1 month to make sure everything is working, and then we sell. It's a very good price. Like this one, the very fancy one, only $900. This one's $800. This one's $900. That one is $1,500. That one is $850. Yep. Yeah, it's good price. So guys, it looks like it's like a brand new, but it's not a new, but it's in a good condition. You can see it. And also you guys, when you came in the store, you can see by yourself. And ਇਹਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਨੰਬਰ ਦੇਣਾ ਜੀ ਤੁਸੀਂ ਆ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਤੇ ਬਾਕੀ ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵਧੀਆ ਲੱਗਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕਾਲ ਕਰ ਲਿਓ ਜਾਂ ਕਮੈਂਟ ਕਰ ਲਿਓ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਐਡਰੈਸ ਭੇਜ ਦਿੰਦਾ ਜਾਂ ਮੈਂਸ਼ਨ ਕਰ ਦਿੰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਤੇ ਓਕੇ ਪੀਟਰ, ਕੈਨ ਯੂ ਗਿਵ ਮੀ ਯੂਰ ਕਾਰਡ ਸੋ ਆਈ ਕੈਨ ਪੁੱਟ ਦਾ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ। ਤੇ ਆਇਆ ਜੀ ਇਹਦਾ ਕਾਰਡ ਆ ਤੇ ਬਾਕੀ ਮੈਂ ਇਹਦਾ ਨੰਬਰ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਬੋਲ ਕੇ ਦੱਸ ਦਿੰਦਾ। ਇਹਦਾ ਨੰਬਰ ਹੈਗਾ 4088599818। ਬਾਕੀ ਬਹੁਤ ਗੁੱਡ ਪਰਸਨ ਆ ਜੀ, ਨਾਈਸ ਪਰਸਨ ਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕਾਲ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਪੀਟਰ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਜੀ, ਆ ਦੇਖ ਲਓ ਮੈਂਸ਼ਨ ਕਰ ਦੇਣਾ ਕਾਰਡ ਤੇ ਬਾਕੀ ਨੰਬਰ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੱਤਾ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਤੇ ਹੀ ਗੋਣਾ ਗਿਵ ਯੂ ਦਾ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਇਫ ਯੂ ਵਾਂਟ ਟੂ ਸੀ ਰਾਈਟ। So he's a very good guy. I know this guy like long time, man. I'm his customer like since 10-15 years. So he's very nice person. ਆਕੇ ਦੇਖੋ ਜਿੱਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਫਰਿੱਜਾਂ ਦਿਖਾ ਦੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਮਨੀ ਸੇਫ ਹੁੰਦੀ ਆ ਤਾਂ ਵਾਈ ਨਾਟ ਜੀ। ਤੇ ਚਲੋ ਠੀਕ ਆ ਸੱਜਣੋ, ਆਪਾਂ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਤੇ। ਲਾਈਕ ਕਰਿਓ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਤੇ ਬਾਕੀ ਸੱਜਣ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਵੀ ਇਹ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਦੇਖ ਰਿਹਾ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਦਿਓ ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਡੀਲ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣ ਦੇ ਚਾਂਸ ਹੈਗੇ ਇੱਥੇ ਤੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਕੰਡੀਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆ। ਓਕੇ ਗਾਇਜ਼, ਐਂਡ ਸੀ ਯੂ ਦਾ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ। ਲਾਈਕ ਮਾਈ ਵੀਡੀਓ ਤੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ ਜੀ। Okay, bye. Thank you.